छत्तीसगढ़ी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और दबाएं इस बेल आइकन को ताकि हमारे वीडियो के नोटिफिकेशन आपके पास पहुंचे सबसे पहले। ठेकामा भीड़ हावे भारी, पियले होवत हवे लीवर के बीमारी। दारू के ठेकामा भीड़ हावे भारी, पियले होवत हवे लीवर के बीमारी। दारू के ठेकामा भीड़ हावे भारी, पियले होवत हवे लीवर के बीमारी। तब हो छोड़त नहीं है जी, जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। हाँ जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। पिए बर खोजत हवे जमुझन ठाउर, घर माँ भले जी रहे झन चाउर। पिए बर खोजत हवे जमुझन ठाउर, घर माँ भले जी रहे झन चाउर। अंडा पापड़ के चखना धरे है, दाइहा खटिया मानी चट परे है। दाइहा खटिया मानी चट परे है, औ ब्रांड कौन सली। जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। हाँ जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। दिन के पौआ और रथिया है आधी, पी के गिर में ताका खर है बदी। दिन के पौआ और रथिया है आधी, पी के गिर में ताका खर है बदी। दारू माता अपन मुँह ला धोबे, काकर डारे झन पाछू तय रोबे। काकर डारे झन पाछू तय रोबे, तय बिरथ झन जी। जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। हाँ जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। दारू के ठेकामा भीड़ हावे भारी, पियले होवत हवे लीवर के बीमारी। दारू के ठेकामा भीड़ हावे भारी, पियले होवत हवे लीवर के बीमारी। दारू के ठेकामा भीड़ हावे भारी, पियले होवत हवे लीवर के बीमारी। तब हो छोड़त नहीं है जी, जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। हाँ जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। जमुझन पियत हवे पी के मरत हवे, मुला औ कहत हवे तहूँ हा पी। हाँ जमुझन कहत हवे तहूँ हा पी। हाँ जमुझन कहत हवे तहूँ हा पी। हाँ जमुझन कहत हवे तहूँ आके
के पी। अगर आप अपनी आवाज को एक नया आयाम देना चाहते हैं तो चले आइए मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के लिए संपर्क करें HK म्यूजिक कंपनी, कोटा डबरी, चांपा, छत्तीसगढ़। मोबाइल नंबर है 9329238487 और 8085380339।